रुक जा एक बै, जगते आ लिया ही धोरै और बूझां। दारू लिख दी? रै दारू लिख दी के? क्यों तू ब्याह नै खराब करवावै सै? क्यां तै? क्यां तै के? दारू पिए पाछै तू इसकी भाण नै पीटेगा, फेर यो तन्नै पीटेगा, थम जूतम जूत हो जाइयो, फेर कह दियो के ब्याह भगत नै बिगड़वा दिया। देख ले फुल्ले, देख ले भी इसनै। अरे ओ जगते, यो ठीक कह सै, इतनी गर्मी में ओट लेगा तू दारू नै? एक काम कर, दो पेटी बीयर लिख दे। कित घालेगा दो पेटी बीयर नै? अरे मैं तो उड़ाऊंगा, लिख तू, लिखवा। अरे ओ भाई, लिख दे, बिना फेरयां खसम सै यो। दो पेटी बीयर लिख दी। अरे फूफा, नू बता, बराती भी तो चाहिएंगे। गाम में इतने ठाली सैं, चाहे दो ट्रक भर ले, गाम के भतेरे हो जाएंगे बराती, बाहर क्यां की जरूरत ना सै। भाई फूफा, तू भी गू खाणा ए सै। क्यों? अरे गाम की गाम मां तै कौण बराती करके ले जाया करै? और कित तै ल्याऊं मैं? आड़ै की आड़ै सज जाएगी, बाहर क्यां ना बेरा पाटै। तू लिख अक गाम की गाम के बराती। गाम के गाम में बराती। हाँ। बराती? रै फुल्ले, शेर का बच्चा एक का अच्छा। तू एक काम कर, दो बोतल फालतू लिख, फेर देखिए बराती। एकले मां तै 200 दिखेंगे, 200। गाळां में के गाम में नहीं ना बड़ेंगे। इसा नागिन डांस कर दूंगा, इसा नागिन डांस कर दूंगा, अक गाम आळे नागमणि हाथ में देके जाएंगे। बटेऊ पैंडा छोड़ दे, लिख तू। अरे तू कित पी के पड़्या पावैगा? अरे वो फूले बावली भैंस की ढाळा मटर मटर लखावैगा। अरे रहण दे, अपणे जाथर नै देख, ई ढाळ हो रह्या जाणू गुलशन ग्रोवर गाम में बांध राख्या सै। ये बरातियां के चक्कर नै रहण दे, जो सामान सै उन्नै लिख ले पहले पूरा। सुणै है के? हाँ। एक बै खील चाखिए, ले मैं चखा दूँ। कद की ठा री सै ये? एक साल की कट्ठी करी होड़ सै। वो जो गीतां में जाया करती। हाँ। तेरा नाश जाइयो, मैं नहीं मंगवा द्यूं है। बढ़िया कोन्या के, काम आ जावैं बाटण में। सुण, इन फालतू बातां नै छोड़, मांगे सारा सामान लिखण लाग रह्या सै। तेरी कोई रिक्वायरमेंट हो, तेरी किमे डिमांड हो, तो बता साइड ते ही, मैं लिखवा द्यां। मेरी तो एक जहर की पुड़िया लिखवा दे। ठीक सै भाई, एक जहर की पुड़िया? अरे, इसी के नौबत आगी, तू जहर खावैगी? के बात होगी? बै मैं जीऊं सूं, मरया ना सूं। मैं अपणे खातर ना मंगाती, तेरे खातर मंगाऊं सूं, बेशरम। मन्नै जहर खवा के मन्नै मारैगी, फेर प्रथा की गैल करैगी? कोई और ढूंढ लिया तन्नै, हैं? मन्नै बेरा था के किमे गड़बड़ करैगी तू। छिकली, मैं भी छिक रह्या सूं तेरे तै। अरे तो क्यूं बीपी हाई कर रह्या सै, क्यूं टेंशन ले रह्या सै? मैं रह्या, आप संभाल लूंगा। के कह सै म्हारी बुआ के बारे में? साळे के बै नै छोड़ द्यूंगा अर टेऊ नै दे कोणिया तोड़ द्यूंगा। फूफा, यो सही में थारा बटेऊ सै। अरे डट, सुणै सै के? तू एक बै एक ओड़ नै चाल, तेरे तै किमे बात करणी सै। क्यों चालूं? ले जा ना उस बागड़ो नै अपणी गेल्यां। साइड में चाल। अरे सुण सुण, वो बागड़ो का नंबर मेरे तै दे, उन्नै मैं देखूं। नंबर दे एक बार तू, नंबर बता। अरे यो के बागड़ो का नंबर देगा, बागड़ो का नंबर मैं दूंगा, ले। दे फिर, बता। 98113। 98113। आगे मैं नंबर नहीं दे रह्या। अर पूंजड़ पाड़ ले मेरा। अरे ओ डट जा रावण, तू किते तै मेरी इज्जत ना छोड़ दे। आ के करा तू बागड़ो ये नंबर का? अरे किसी बावली बात करै सै, नंबर तो चाहिए ना भाई, हम भी तो देखां बागड़ो सौदा के सै। हाँ, सारे का बागड़ो बागड़ो हो रही है, न्यू करो, सारे जणे बागड़ो गेल्या फेरे ले लो। मैं तो ले लूंगा। बुआ, आ जा, एक बार मेरी गेल्या चाल। मैं न्यू कहूँ, अपणी जगह पै जाके खड़ा हो जा, के कोतरी की ढाळा देखण लाग रह्या सै। म्हारा तो परथा होगा कि ना होगा, तन्नै चैणिया में जरूर भेज दूंगी मैं। ए बुआ, तू मान्या कर एक बात, बताऊंगा एक बात। तू सै ना असली सांपां की मौसी सै। ये ग्रह नक्षत्र मेरे जो मूधे मर रहे सैं, इननै सूधे होण देगा कि ना? बजा दूंगा तन्नै आड़े तै। बोल लिया, ले दिए नंबर एक बै। किसका? बागड़ो का। दे दूंगा तन्नै। ठीक सै, ठीक सै तम। बता दी है तेरे ताईं, तू बटेऊ सै ना, तब बटेऊ की तरियां रह ना, बेरा ना के कर दूंगा। वा धन्नो ठीक कह थी, बरात में बेरा ना जागा के ना, चैनिया में जरूर पहुंचा दूंगा। अरे फूफा, ओ फूफा, समझा दी सै। अच्छा। हाँ। मान जाएगी इब? हाँ। के कही इसी, मन्नै ही बता। तू के करेगा? अरे काल नै मेरे भड़क कर देगी, तो मैं भी समझा दूंगा तेरे की तरियां। के कही तन्नै? मन्नै तो बुआ कही सै, तू कह देगा। हैं? न्यू कर, पैसे काढ। हाँ। ब्याह करवाऊंगा। वो तेरा फोन पे चालू सै? हाँ, चालू है। कितने गेरूं? 50,000 तक करे दे। 50,000 के पाछे कै जीरो हैं, गिण राखी सै? 50,000। कर तावळा सा। 19,000 रुपये गेरूं हूँ मैं। ना 19 ना, ना जाऊं मैं। खाते में 22,000 पड़े सैं, आगे 3,000 की जरूरत नहीं पड़ जाएगी। 19,000 गेरूं मैं। हाँ, इतने में तो फिर इसा ही ब्याह होगा। हाँ, तन्नै तो राजा महाराजा ए ब्याह करे सैं। पैसे कर। कड़ै है तेरा फोन? घर नै सै। हाँ, चेक कर लिए। अर सुणे। हाँ। एक भी सामान की कमी नहीं होणी चाहिए, ना मैं के काढ ल्यूंगा। हाँ, काढ लिए मैं। हाँ। मेरे में भी कर दे ना किमे, दारू के तो करे दे। तेरे ताईं तो नगद दे दूंगा मैं। ले, पकड़। के यो? 100 का नोट, देख्या है कि नहीं? वो तो मन्नै बेरा 100 में होगा के? अच्छा, देसी दारू की बोतल 100 के नोट की आवै सै। जा। ओ, अरे देसी पीऊंगा मैं। क्यों? बटेऊ हूँ। अंग्रेजी के पैसे दे, और दे। अंग्रेजी बोतल पीण की तो दूर की बात, देखी है कदे? के के नाम हो हैं? देखी क्यों ना, वा नंबर वन, पानीपत, वा हाँ, देसी। जगाधरी। तेरे गाम की रिपोर्ट आ रही है, देसी पीवै है। चाल खड़्या हो, अंग्रेजी सै ना, बेरा ना के काढ देगी तेरे में तै। चाल। और दे, और दे। और कोन्या मेरे धोरै, चाल। ब्याह का मामला है, तन्नै बेरा खर्चा कितना हो रहा सै? करवाऊंगा तेरे परथे। तेरे ससुरे। बेरा है ना के होगा के नहीं। यो मुकदमा मांगे नै छेड़ ते दिया, मन्नै न्यू नहीं बेरा यो परथा की ढाळ निमटेगा, की ढाळ नहीं। कदे इस घर में तै कोई लाश ना ठाणी पड़ ज्या। इब यो जालो ना झाड़ू तो के करूं, घर में ब्याह भी आ गयो। अब वो ऐसे टाइम पे लिकड़ के गयो जब उसकी जरूरत सै। इब मैं एकली के के कर दूंगी? करूं तो के करूं? ना पैसो ना धेलो, कुछ भी तो कोन्या मेरे धोरै। भाभी राम राम। राम राम। ऐतरो कैतरो आयो? हाँ, एक बार बैठ ते जावां। बैठ जा, बैठ जा, गर्मी है, बैठ जा। तू अठे कैतरो बैठ गयो? हे भाभी, के बात होगी? रूस क्यां तै रही है? आखिर मैं भी इसे खानदान का सूं। खानदान को सै? और? थारो म्हारो रिश्तो तो जब ही टूट गयो थो, जब तू यूपी की ब्याह के लेके आयो। हे भाभी, किसी बात करण लाग रही है? मैं ते तेरे बाळकां बराबर सूं। तू मेरी गेल्या रूस्या क्यां तै करै, न्यू बता। हैं? रूसूं ना तो के करूं? वो देख ले तेरे भाई, वो लिकड़ गयो ब्याह के टाइम पे। इब मैं अकेली के के करूंगी? हे भाभी, फेर एक बात बता, चिंता क्यां की करै है? भाई कोन्या तै के होया? मैं भी तो उसका भाई सूं। किमे मंगाणा हो, मन्नै बताया करै, मेरी गेल्या बोल्या कर, रूस्या मत कर तू। देख देवर, घणी चीकणी चुपड़ी बात करण की तो जरूरत ना है। इसो ए तू है, मन्नै पतो है, इसो ए तेरा भाई, और इसे ही तू ब्याह के ल्यायो। भाभी, मन्नै तेरे तै कितनी बार कही थी, अक मन्नै तेरी बेबे कै ब्याह दे। देख मेरै धोळी डाढ़ी आगी, मन्नै कुण ब्याहवै था? वो तो शुक्र हो उन यूपी आळ्यां का, जिननै अपणी बाहण मेरै ब्याह दी, अर तू उसनै तै खामखा बेसराए जा। अठे तो डूब के मरण की बात सै। धोळी डाढ़ी आ री अर आधी उम्र की बहू ल्यायो। पूरा गाम पता हो के कह रहो? यूं कह रहे जणु बाबू बेटी जा रहे हैं। भाभी, तू किसी बात करै है? तन्नै गाम की ये बात तो सुण ली अक बाबू बेटी जा रहे हैं। तन्नै न्यू नहीं सुणी अक सारा गाम रुक्के मारै सै अक फलाणा के सुथरी चांद सी बहू लेकै आ रह्या सै। वो चांद सी बहू तो ल्यायो, वो चांद नै देखण खातर गाम के सारे रांडे दिन में गाळ में खड़े रह सैं। भाभी, देखण की चीज तो देखी ए जाया करे। अरे वा पारखी सै पारखी, वा किसे के सेट ना हो। वो पार पार की ना, वो आर पार की है। जो तेरे सेट होगी, वो किसे के भी हो सके सै। छोड़ ने भाभी तू इन सारी बातां ने। अच्छा न्यू बता, वो बेबे के ब्याह की किसी तैयारी चाल रही सै? अठे तो रोणो पड़ रहो सै, अठन्नी ना चवन्नी, ब्याह कैतरो करूंगी? ओहो। इसे टाइम पे लिकड़ के गयो है। या तो समस्या ही होगी भाभी। मांगे के होते हुए कोई टेंशन लेण की जरूरत नहीं। आ गयो भगत जी? आ गया। फिर तू इसमें के कर लेगा मांगे? अरे मांगे सब क्यां कर लेगा, सब क्यां का ठेका ले रहा मांगे। टेंट, हलवाई, डीजे, सब क्यां मैं करूंगा। सच्ची? हाँ। बैठ मांगे फिर ते, बैठ जा, बैठ जा। अरे मांगे फिर आड़े बैठेगा, उरे ना हो। अरे। मांगे तो फिर आड़े बैठेगा, बागड़ो का कन्नी, अक नहीं बागड़ो। भगत जी, हाँ। सच्ची सच्ची बताइयो, के के कर ल्योगा? अरे मैं सब क्यां कर ल्यूंगा, तू कह तो फेरे भी मैं ले ल्यूं। हट बेहुदा, कैसी बात कर रो? अरे मैं फूले गैला फेरे ले लूंगा और मैं बुआ गैला फेरे लूंगा। तू बता, तन्ने के करवाणा सै? भगत जी, तू कहत रहो, यो प्रोग्राम निमटवा दे। अरे कह ते दी, मैं करूंगा और लिख के दे दूं इब। हाँ भाई। हाँ। थारा क्या इंतजाम सै? भगत जी, मन्ने न्यू सुणी है, ब्याह का सारा खर्चा प्रधान ओट रह्या है, ओए करेगा। प्रधान ओट रह्या सै? हाँ, जब तै मैं आड़ै आया सूं। अरे तो फिर मैं वो प्रधान तै जाके ना मिल लूं, थारे नंगड़ा धोरै आड़ै मैं के करूं सूं? अरे भगत जी, यो भी गया। यो प्रधान क्यों करेगो? मन्ने के बेरा भाभी, उसके के खाज सै। अच्छो, फिर तो मैं अपनी साड़ी भी प्रधान धोरै मंगा लूं तो। क्यों? हम मर गए जो तू प्रधान धोरै साड़ी मंगावेगी? मेरी खातर तो मर ही रहे सो, जा तो रह। कदी तेरी बहू ने देखण ती गाल में रांडे खड़े हों। ठीक सै भाभी, तू तो इसी ए बात करे जा है। राम राम। जैसी तन्ने करी है ना, ऐसी बात कर रही मैं। ये जल्दी चल बे जल्दी, पैरों में मेहंदी लग रही के? ये के हे हे कर रहा? ए बहन। ये बहन बोल रहा, ये बांधू राखी, अभी देगा ने एक। ए बहन कसम, काट दूंगा काट। ये कल को दावत है, वहां जाके काटियो। चल अब। ए भगवान, ये ऐसे सुल्फे की बीड़ी पी रही, ये 10 दिन हो गया, हे, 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 हे कर रहा। चल अब, चल। ये जल्दी चल ले। बल्ले बल्ले। ए बहन कसम। ये बाद में खाइयो तू कसम। शराबी। प्रधान जी, किमे सफाई सफाई करवाओ ना, कूड़ा काड़ा पड़्या रहे। अरे पड़्या रहण दे ने। आप तो गाम के सरपंच हो, देख लो। सरपंच न्यू ए बनाया था, कूड़े ना ठवाऊं, पीसे कमावांगे किमे। प्रधान जी, आपने वादे कर रखे रे। अरे वादे तो कर रखे हैं, पर सारे काम थोड़ी होया करे। क्यां ते? इसा कुछ नहीं होया करे। गाम राम की तो देख लो। गाम के भी करांगे एक दो काम, किमे ग्रांट तो आण दे, फिर छक्के पीसे कमावांगे और काम भी करावांगे। गाम का नाश करना है आपने, और क्या करना है? आखिर बाहण का ब्याह सै, मैं भी भाई सूं, इस घर का मर्द माणस सूं, जिम्मेदार आदमी सूं, काम तो करवाऊंगा। तू याड़े के करण लाग रह्या सै? बेबे, आगी तू? हाँ। मैं सोचूं के काम करना है, जिम्मेदारी भी तो म्हारे ऊपर सै ना। भाई ए तो करया करे बेबे के ब्याह में काम धाम। तो करण के लाग रहे हो तम? सारा काम एकली ने करना पड़ रहा है। सारी भागदौड़ मैं ही संभालूं के? तम भी किमे करोगे कि ना करो? करांगे, बेबे के ब्याह में भागदौड़ क्यों ना करांगे भाई रे? कद करेगा फिर? इब यो के करे है तू? बेबे, पहले न्यू बता, मेरी भागदौड़ में कोई कमी लागी तन्ने? मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन। हाँ। थारे बस की ना सै कुछ, वा बागड़ो कित सै? वा बागड़ो भी आड़े होगी, वा भी काम लाग रही होगी, आखिर ब्याह सै घर में। के हो रो? कित जा रही थी? काम जा रही थी। मैं तैयार कोनी करनी? करनी सै, किसने मना कियो? ए बागड़ो, फिर कद करेगी तू तैयारी? बांध तेल की किमे तैयारी कर ले। हाँ, या बात तो तू सही कह रही जीजी। ओ, और तो कुछ काम ना है तने, जा तेल लिया। ल्याऊं हूँ। तू रे बैठ जा जीजी। तू जा कित रही थी? पड़ोस में जा रही थी, तेरे काम खातर जा रही थी। हे भाभी, ले मैं तेल ले आया। ओ मोटे दिमाग को। हाँ। यो के ठा ल्यायो? जीजी का तेल चढ़ाणो है, इंजन के ना। अच्छा, एक बात बता भाभी, म्हारी जीजी कुण सा इंजन तै कम सै के? है ना धन्नो? आए मार दिया। के बोल रहो तू? देख, किसो बेसुरो सै। असल में तो सारा खानदान ए बेसुरो सै। ए, तन्ने ना कह रही, यो बैठो इसने कह रही। जाके बामण धोरे पूछ ले, वो लिखवा देगा सारा सामान और दुकान ते ले आइयो। भाभी, सारे काम मेरे पे करवाइए। किमी करो भी है, दोनों भाई एक सो। बैठे ही रहेगा अक जाएगो भी? हाँ, जाऊं सूं। इसका के करणा है इब? इसने भी साथ ले जा। ठीक सै। मेरे सर पे धर दे इसने, के करणा सै। सारे मन्ने धमकाए जा है, मेरे बिना काम भी ना चालता। जाएगो भी? ए जीजी, तू न्यू कर, बैठ अठे, और मैं है ना बटने की तैयारी करूं। हाँ, जा, जा। सुणो रे, मेरा नाम सै हवलदार बदलू राम। चोरी हो, जारी हो, या हो फिर लूट खसोट, मर्द बीर का झगड़ा हो, या फिर पड़ोसण गैल्या लफड़ा हो, सबका गंडा बांध दूंगा ले दे के। अरे होलिया हो तो आजा लिकड़्या। आऊं सूं, डट जा। अरे बोतल तो ठा ल्या, म्हारे एक ए सै। खराब होगी वा तो। दस दी भाभी। अरे दिक्कत हो रही सै। यू के बण्या आज? हवलदार, जय हो जनाब की। चला। जनाब, जनाब, जनाब। जय हो जनाब की। जय जनाब की। जय हो। नीचे सै जराब, ऊपर सै जनाब। थारी भी आदत सै ना, ई ढाळ नीचे बड़ जाओ सो, जाणू भैंस के नीचे काटड़ू, या आदत सै खराब। जय हिंद जनाब। जय हो बेईमाना की। बेईमाना की? जी। जनाब की होया करे, बेईमाना की नहीं होया करती जय। मैं जरा कायदे प्लस कानून का सख्त थानेदार सूं। पर जनाब, या वर्दी तो हवलदार की सै। अरे बावली बूच, आजकल के हवलदारां की थानेदारां तै बत्ती चाले सै। जनाब, आपका डंडा कित सै? मेरा डंडा मेरे धोरै। मेरे धोरै है। ओ, हाँ। मेरे ताई दे। लो। थानेदार तै ज्यादा जनाब? हाँ, थानेदार थानेदार नहीं, जज तै भी ज्यादा चाले सै। वो क्यूकर जनाब? जज जो फैसला 10 साल में निमटावै सै, हवलदार उस्से काम नै 10 मिनट में कर दिया करे, ले दे के। जय हो बेईमाना की। जय हो बेईमाना की। बोलो। रिपोर्ट लिखवा लो, फैसला करवा लो। ओ रिपोर्ट लिखवा लो। ले दे के। ओ फैसला करवा लो। ले दे के। कोई रिपोर्ट लिखवा लो। ले दे के। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। आज तो फैसला होकर रहेगा। और आज पक्का फैसला होगा। या उरे किसके फैसले कराओ सै? मैं न्यू कहूँ था, उरे किसके फैसले कराओ सै? अपने घर ने चली जा ना। आज तो फैसला होके ही रहेगा और मैं करूंगी फैसला। अरे मैं न्यू कहूँ हूँ, या जगह फैसले करने की ना सै, अपने घर ने निकल जा। अच्छा, कांड तो आड़ै होया, फिर फैसला कित होवेगा? कांड? कौन कर गया तेरे गैल्या कांड? न्यूए तो ना बेरा। ओहो, यो तो बड़ा खतरनाक काम होया है। शक्ल भी देखी थी के? शकल तो जब देखूं ना, जब स्यामी आवे, वो तो पाछे ते। बता, सारी बात तो बता दे। पाछे ते रोज गोसे ठा ले जा कोई, पर आज इस बात का फैसला होकर रहेगा। ध्यान रख्या करो इनका भी अर मेरा भी। इब गोस्यां के ऊपर के सीसीटीवी कैमरा लगा दूं, पर मैं छोड़ूं कोन्या। गाम में भाईचारा बना के रखना चाहिए, के बेरा कौन कद काम आ जाए। अच्छा, भाईचारा ठीक सै, तू मेरा भाई अर मैं तेरी बाण, बण गया भाईचारा। यो कौन सा भाईचारा होया, जेठ कद तै भाई होण लग गया? ओए, मेरे तै फालतू मत ना बोलिए, ना तो। अर ना तो के कर लेगी छिपकली सी तू? के कर लूंगी? रुक 1 मिनट, 1 मिनट रुक। ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी। हाँ जी, बोलो जी। देखो ने जी, मेरी गेला बदतमीजी करे सै यो। बदतमीजी करे सै? अरे मेरे तै एक बात समझ नहीं आती जी, यो सारा गाम तेरी गेला क्यों बदतमीजी करे सै जी? अरे मौजी, तेरी सै के या? हाँ भाई, मेरी सै। बता के करेगा? इसने अपणा घरां ले जा, ना तो दिक्कत हो सके सै। कोन्या लेके जाता, बता के करेगा? तो ठीक सै, हट, मैं ले जाऊं हूँ। या तो बिटोड़ा में छोड़न की सै। ए, ए, छोड़, दूर तै बात कर। या कोई सरकारी संपत्ति सै जो कोई लेके चाल पड़े? दूर तै बात करिए। देखो के हो जी, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। You are right जी। अब करेंगे फाइट जी। बताइए, बता। अरे मैं सही कहूँ हूँ, इसने अपणा घरां ले जा। या उरे छोड़न की ना सै, ना कोई न कोई इतनी छोल सी तरवा देगी। ओए, तन्ने मेरी हाइट हाइट देखी सै, मेरी फाइट नहीं देखी सै। ओ, मैं बता दूंगा। देखे सै, के सूं अर तू? अरे मैं कौन सूं? अर तू देखे के? लाठी ले लाठी, आज खून खराबा होकर रहेगा। अर तू पकड़िए मन्ना मन्ने। सै के? हैं? अरे तू लाठी ल्या ना। लाठी ल्या। मारो जी, मारो। अरे मारो इसको, और मारो। अरे के रे? हैं? मारो। और मारो। एक वोट सै ना। ओए, बड़ा। पुलिस के होते ओड़े लड़ाई। हवलदार साहब, वो तो आप आ गए बीच में। ना आज खून खराबा होके रहा था। अरे तू रहने दे। अरे, ऊंची आवाज में नहीं। छोड़िए रे एक बार, छोड़। पुलिस आ पाछे ऊंची आवाज में सिर्फ पुलिस बोल सके सै। मन्ने तो आज जिंदगी में पहली बार पुलिस टाइम पे आते देखी सै। तन्ने नकली माणस फेटे होंगे, असली सूं मैं, असली। हाँ, के लफड़ा सै? बताओ। किमे लफड़ा कोन्या, या उरे खड़ी नू कहण लाग रही थी, मैं फैसला करूंगी, फैसला करूंगी। मन्ने नू कह दी, बिटोड़िया में फैसले कौन करया करे? यो ए रोला था, यो आके चिपट गया। अरे बावली बूचो, आजकल के फैसले बिटोड़िया में होया करें। और सुनो रे, दोनों पे इतनी धारा ला दूंगा, इतनी धारा ला दूंगा, अक धारा भी बावली हो जाएगी, अक माड़े ते लिकड़ू की ढाल। अरे ओ बदलू, चुप हो जा, बणाऊं तन्ने धारा का व्यापारी। ए, जबान ने लगाम दे। के कह सै? बदलू राम, थानेदार, हवलदार, शहीद बदलू राम सै मेरा नाम। जनाब, शहीद नहीं, जाबाज। जाबाज। सिपाहियों। हाँ जी। घणा मत बोल्या करो। इस साले ने, दोनों ने कोडा करो। जी जनाब। उरे डट जियो, ना मार मार के बंदर बना दूंगा सारे ने। देखे उसके। मेरा मतलब सै फैसला कर ल्यो किमे ले दे के। अच्छा, गिन्नी दूं तने। साहब, मैं नू कहूँ थी, पहला मेरा फैसला कर द्यो, इनने बाद में देख लियो। तेरा ए तो फैसला करण आ रहा सूं, और क्याड़े छोरे देखण आ रहा सूं, ले दे के। मेरा रोला कोन्या जनाब, यो तो इन दोनुआं का सै। मेरा तो किमे और रोला सै। अच्छा, फिर बता दे ना के रोला सै, ले दे के। चालो तो परे ने। आजा फिर, तावली सी बता, के बात सै? हौलदार। हाँ। यो के करण लाग रहा सै? फैसला करण लाग रहा सूं, अर तू ए तो ल्याई थी उरे नै। हाँ, याड़े ते मेरे गोसे चोरी हो रहे सै, ये ल्याई थी दिखाण खातर। गोसे चोरी? यो तो बहुत बड़ा अपराध सै आज के टाइम पे। हाँ हौलदार साहब, मन्नै अपने इन पर्सनल हाथां तै बहुत मेहनत करके ना गोसे पाथे थे। हाँ, वेरी नाइस। इतने कोमल हाथ, ये के गोबर में देण जोगे सैं? और कड़े दे द्यूं, बदतमीज। ए, के मामला सै? जनाब नै बताओ, के मामला सै? देख ल्यो जी, इब यो पुलिस आला भी मेरी गेल्या बदतमीजी करे सै। मेरा समझ में नहीं आ रही, ये सारी बदतमीजी तेरे नाम क्यों लिख रही सै, हैं? तू ए जावै सै बदतमीजी याद हो रहा है। चल अपने घर में, करूंगा तेरा फैसला मैं। हाँ भाई, तेरा फैसला करवा दिया सै, इब माल काढ़। अरे मैं माल मूल ना पिया करूं, अब तू भी मन्नै पिया करे। कदे किमे बण्या हांडै सै, कदे किमे बण्या हांडै सै। हट परे नै। जनाब, यो क्यों छोड़ दिया? अरे नंगड़ा का फंस गए, कोई और पार्टी पकड़ो। हैं? ले दे के। जनाब। जय हो बेईमानां की। जय हो बेईमानां की। बेरा ना, आज तो बूढ़ड़ी किसकै जीमण जा रही सै? बिना खाए तो ना रह सकती वा। चलो बढ़िया है, ना आड़ै मन्नै दुखी करती। के दिखे? ओ बेशरम, के पहर रह्या सै यो? के पहर रह्या हूँ? या मेरी सलवार पहर रह्या सै। मैं तेरी सलवार पहर रह्या हूँ, फिर तू के पहर रही है? मैं अपनी सलवार पहर रही हूँ। तो फिर मैं के पहर रह्या हूँ? या भी मेरी सै। तेरी सै, मेरी है, कुछ समझ में नहीं आ रहा है कि ये तेरी मेरी। हे भगवान, थोड़ी बहुत तो बुद्धि दे देता इसके भीतर। काढ़, सलवार काढ़ मेरी। बस बात सुने, सलवार कै हाथ मत ला दिए। हाँ, मैं कच्छा नहीं पहर रहा हूँ। मेरे भामें तू किम्मे ना पहर रह्या हो, पर या काढ़, सलवार काढ़। मैं नू कह दी, उरै आ जा उल्टा। या काढ़। उल्टा आ जा। आ जा उल्टा आड़ै। ले आ जाऊंगा, के? ले। के फिर? तारी बस, उतार दे। फटाफट उतार दे। मैं उतारूं। एक बार जो चीज मेरी होगी, वो मेरी होगी। नहीं माने वो भी ना। लातां के भूत के बातां तो मान्या कर। अरे बता, काढ़ेगा ना काढ़ेगा? बता, बता, काढ़ेगा ना काढ़ेगा? बता, काढ़ेगा? बता। भाज गया बैरी। हे राम, मेरे हाथ दुखण लागे, पर इसका जरा सा भी फर्क पड़ा हो तो मेरा ना रांड में के जानवर पैदा कर रखा है। बदामो, इसतै पहले यो किसे तै ही बतावै। एक काम कर, तू ही जाके इसकी रिपोर्ट लिखवा दे। मजा सा आ गया, कई दिन में चटपटा खाने मिल्या सै, स्वाद आ गया बस। एक वो हमारा बहू है ना, उसनै खाण का बेरा, ना उसनै बनाण का बेरा, और ना उसनै बोलण का बेरा। पर यो पैकेट तो मन्नै खत्म करके जाणा पड़ेगा। के देखे है? मैं नू देखूं हूँ, इसी ए लुगाई म्हारे घर नै भी है। तो निकम्मे, वा मैं तो सूं, तेरी माँ। अच्छा, तू मेरी माँ है? तेरा के नाम है? पिस्तो सै मेरा नाम, पिस्तो। अच्छा, फिर तन्नै मेरे तै कदे नू बताई ए नहीं, तेरा नाम पिस्तो भी है? अरे ओ कुत्ते, या के पहर रह्या सै? ये मेरी लवर है। अरे ओ, लवर नहीं होती, लोवर होया करे। अर यो लोवर भी कोन्या, यो सलवार सै, सलवार। या सलवार सै, तो फिर मेरी लोवर कित गई? अरे ओ बेशरम, तू गालां में बेइज्जती कराता हांडै सै, तन्नै शर्म ना आती के? अच्छा, मैं बेइज्जती करवाता हांडूं, फिर तू के करती हांडै? चल तू घरां, ना इसी ईंट मारूंगी, भोपरा फूट जाएगा। पागल का पागल रह गया। यो भोपरा के होया करे? अरे मेरा सिर! अरे तो फेर तू अपने सिर ने क्यूं फोड़े से माँ, तेरे सिर ने तो मैं ना फोड़ दूंगा। हे भगवान, तू जागा कि ना जागा ना? जा है के? जाऊं, जाऊं। चल, चल जा। हे भगवान, या किसी निकम्मी औलाद दे दी तने मेरे ती। कुरकुरे खावे ना तू। ओहो, यार, दर्द हो रहा है। कित हो रहा है? आड़े भी नहीं हो रहा, आड़े भी नहीं हो रहा, आड़े भी नहीं हो रहा। आड़े हो रहा। ओ, आड़े दर्द हो रहा है। जब बत मैं न्यू करूँ, पैदल नहीं चला जा रहा। इब तो स्कूटर पे चलना पड़ेगा। पर स्कूटर कित है? ओहो यार, ये स्कूटर, इस पर चलूंगा। काकी, के करे से? कुछ ना, कुएं पे पानी भरूं सूं। ए काकी, क्यों मजाक करण लाग रही से? तू तो आड़े बैठी कुरकुरे खाण लाग रही है। फिर दिखे से, तब बुझे क्यां ती से? हाँ, असली बात पा आ, क्यां का उलाहना लेके आई आज? काकी के किसे बाबा तै कम सै? बाबा जाणे सबके मन की बात, अर काकी जाणे बदलू के मन की बात। अरे ओ, मेरे धोरे घणा टाइम टूम ना सै। नू बता, आज वो के बन रहा सै? ए काकी, पहला नू तो पूछ ले, उसने करया के सै? करणा तो उसने वो है सै, जो वो हर बार करया करे। बाकी मने नू बता दो, वो बन के रहा सै? आज बन रहा सै वो पुलिसिया। हाँ काकी, कर कुछ, ना तो वो इब की बार सारे गांव की रिपोर्ट तैयार कर देगा। ठीक सै, ये दो चार कुरकुरे रह रहे सै, इनने खा लेने दे, फिर देखिए उसका मैं के करूँ हूँ हाल। गांव में भी जै कोई सरपंच नंबरदार मिल जा ने, तो इब्बे रिपोर्ट कर दूंगी, पर मैं तो किसे ने जानती ही ना। इस ताऊ तै पूछूं सूं। ताऊ, राम राम। तने मैं ताऊ दिखूं सूं? कित तै ताऊ लग गया तने? फिर जेठ तो लगता ही होगा। जेठ? किसके जिम्मे की है तू? कोई ना जिम्मा लेता मेरा तो। इसी क्यों बात करण लाग रही सै? कह तो मैं ले लूं तेरा जिम्मा। गाम राम सै यो। ओ ताऊ, शर्म कर ले, मैं पहले ही परेशान सूं। अर तू फेर ताऊ कह सै, नू ना बताती किसके पल्ला ला राखी सै? मैं सूं बदामो, भोले की घरआली। भोला? वो बदलू का? हाँ, वो ए सै। ओहो, फिर तो समस्या होणी ए थी या। तने फेर ये समस्या गेल्यां ले रखी सै। नू बता, हो के गया? वो मेरी सलवार पहर गया। अरे कटवा देंगे तेरी सलवार। के कही? अरे जोण सी वो पहर रह्या सै, वो सै कित दराती समूह वाला? बेरा ए कोन्या। देख, वो आ गया। आगे तो हट जा, ब्रेक नहीं है। टूप टूप। देख, देख लिया ताऊ तने। एक तो तू मन्ने ताऊ मन्या कह। और तने खसम कह दूं, भूंडी शकल के। देख लिए, तेरा जी करे तो, बाकी ध्यान रखिए। सुनो रे, अंग्रेजां जमाने का थानेदार सूं और तम सो मेरे सैनिक। महीने का आखिरी टाइम चाल रहा सै, 3 दिन बाकी सै। इस 3 दिन में चालाना की लिस्ट होनी चाहिए। चोर हो, जार हो, ट्रक हो, लोग हो, लुगाई हो, तो वो आ गया, लगाओ नाका, छेड़ दे, करना नहीं चाहिए। आगे देख लो, ब्रेक नहीं आया, ब्रेक नहीं आया। अरे देखा, बताई थी ना ब्रेक नहीं है, आगे ना गाड़ी के नीचे। अरे मेरी सासू क्यों, तमने यो ए दिन दिखाण ताईं पाल पोस रहा था, हैं? अक एक के झटके में कुत्ते की तरियां लोट जाओगे, हैं? तने कानून कै टक्कर मारी। सिपाहियों, चालान काटो। स्पीड का 500 रुपया। नंबर प्लेट भी नहीं सै। 500 रुपया। साहब, यू तो सलवार भी पहन रहा है। 500 रुपया और। और बैकलाइट भी नहीं सै। 500 रुपया और। अरे एक काम करो, इन्हें साले नै इम्पाउंड करो। जनाब, धोखाधड़ी, धोखाधड़ी। धोखाधड़ी का फैसला आड़ै करांगे। तम दोनों जने इन्हें कोडा करो। क्या करोगे? कोडा। देख भाई, लठ मारांगे। देख तो बात सुन ले। फिर आड़े मार लो, आड़े मार लो, आड़े मार लो, आड़े मत मारियो। क्यों? क्योंकि मेरा पाछा दुखे है। सलवार पहरेगा तो पाछा ही दुखेगा। ले, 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 पकड़, पकड़, पकड़। हाँ, हाँ, ठा लो, बिचाले तै पाड़ दो इसने। क्यूकर केले के छोतके तारया करै, न्यू तार दो मेरी। और तेरा पाछा था के? मैं जोश में होश खो बैठा था, मेरा पाछा पहचान में नहीं आया। कुण सा गाड़ी का पाछा सै, कुण सा मेरे सिपाही का। मारो इसके। बाबू हवलदार, मन्नै इसकी रिपोर्ट लिखवाणी सै। कौन बाबू हवलदार? किसका बाबू हवलदार? रिपोर्ट लिखवा देंगे। क्यां की रिपोर्ट लिखवाओगी? यो मेरी सलवार चोर के पहर रह्या सै। सलवार? अरे, सलवार भी चोरी करने की होया करे। इसका चालान कटेगा 500 का, 500 रुपये तन्नै देणे पड़ेंगे। बाबू हवलदार, बदामो, मैं थारी बहू, मेरे पै भी पैसे लोगे? कौन किसकी बहू, कौन किसका ससुरा? पुलिस डिपार्टमेंट में कोई रिश्ते नश्ते नहीं चलते। बात सुन, 500 रुपये दे और अपनी सलवार ले। हम्बे, 500 रुपये दे। इस पुरानी सलवार के पाटोड़ी के 500 रुपये दूंगी मैं। तन्नै तेरी सलवार मिल जाएगी, किमे ले दे के ले जा इन्नै। बाबू, मैं थारे घर की बहू सूं, मैं पैसे ना दूं, तू सलवार दिवा दे। बात सुन, बिना पैसे मैं यो फैसला कती नहीं लूंगा। क्यों? अक जिप्सी भी सै, वा तेल तै चाले सै, पाणी तै ना चालती। थारा बाबू थानेदार चलावे जिप्सी, थारा बाबू थानेदार चलावे जिप्सी। अरे, कौन है? माँ, किमे ना, मैं तो थारे बेटे नै लेण आई थी। मेरा बेटा के आंगनबाड़ी में भर्ती हो रहा है जो तू इसने लेण आई थी? चल रे, गनौले, मेरी मानेगा के चालाका कर ले। पुलिस का तो गुंडागर्दी। बात सुन, पुलिस डिपार्टमेंट, ट्रैफिक इंचार्ज, मैं थानेदार हवलदार बदलू सिंह, बीच में डिस्टरबेंस नहीं चाहूंगा, आड़े तै गेट आउट। करना हो लेगा। और ना, पहले मेरी स्कूटर दे दे भाई, दो रे, दे रे मेरी स्कूटर। चल, आजा, मेरी स्कूटर पर बैठ। चले। आजा। ये आग ना घाल दूंगी तेरे स्कूटर में। मैडम, थारे घर का रोला सै, इन्हें घर नै सुलटो। आड़े तो हम कोई डिस्टरबेंस नहीं चलते। Get out. काकी, देख ले, यो ए था जो मेरी गेला बदतमीजी करे था। यो हवलदार बन रहा खामखा का। तेरी इसी तिसी होवे थी, जब हमने बेरा सै अक यो नकली हवलदार सै। अपना काम कढवाना हो ना, जब इनके से नकली पुलिस वाले तेरी रिश्वत का लालच दे देंगे, और जब काम ना बनता, जब पुलिस वाले नै बदनाम कर दे सै। ए बेशरम, पुलिस थारे घरां रिश्वत लेण ना जाती, थारी इसी तिसी हो जो तुम उन धोरै जाओ सो। समझ में आई? हाँ भाई। समझ में आई, तेरी इसी तिसी हो है, तू जावे सै, अर यो बदतमीजी करे सै। समझी? चल अपने घर में। पर मैं तेरा देखो, समझ में। हाँ मैडम, तू कुण से अखबार में लाग रही सै? कुत्ते इतनी भौंकण लाग रही सै। Get out, हमने अपनी ड्यूटी करने दो। तेरी चुप्पी 1 मिनट में बंद हो जाएगी रे ना। सिपाहियों, अरे, तम आई बार क्यों मेरी रैली कटवाओ सो, हैं? अरे, छोरे देखण आ रहे सो, हैं? अपने घर ने क्यों ना पड़ते? मेरी सासू को अपने घर के तो क्यों ना कहते, नौकरी लगवाओ, मेरी और जिंदगी खराब कर दी। हाँ। आगे हो ले। Excuse me, I love you and going to home. मेरा बालम थानेदार चलावे जिप्सी। दोस्तों, ढेर सारा प्यार देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हंसा फिल्म को जितने भी हमारे प्रोजेक्ट आ रहे हैं, उनको लाइक, सब्सक्राइब और शेयर करें, अच्छे अच्छे कमेंट लिखें और हम आप सब के लिए ऐसे ही वीडियो बनाते रहेंगे और कॉमेडी का तड़का देते रहेंगे। जय हरियाणा, जय हरियाणवी।